संजय से नहीं हमारे सामने वाली जब विश्व भोजपुरी विकास परिषद संस्था के पदाधिकारीगण आज इजा सतुआन पर्व मनावल जा रहा है पुरान बस्ती में अटल सामुदायिक भवन में। हम संस्था के पदाधिकारी लोग से जानना चाहब कि का सब मनौनी हो जाएगा, का उद्देश्य? हाँ, उद्देश्य एक बा कि आज दिन शुक्रवार या तिथि जौन बे तौन त्रियोदशी है। त्रियोदशी के सूर्य जौन बे तौन अपन जगह बदल दिले आ शुभ दिन आज से फिर स्टार्ट हो जाला। आ ई हमनी के भोजपुरिया में बिहार में अधिकांश एकरा के जौन बे तौन हमनी के सतुआन के रूप में नाम कह के एकरा के पर्व में मनाई ले जा, जौन में सातु चटनी आम के अचार गुड़ सब सान करके देवता लोग के भी चढ़ाई ले जा आ अपने भी हमनी के प्रसाद के रूप में सब भाई मिल करके खाई ले जा। महासचिव जी का उद्देश्य बटे कैसे? सबसे पहले तो रोआ के सभी दर्शक के सतुआन के बधाई हम दे रहा बने। हमनी के भोजपुरी में एगो कहाला कि नेवान कल गई, मतलब जब नया अनाज उपज होला तो वो नया अनाज से सबसे पहले देवता के चढ़ावल जाला, जोना के नेवान कहल जाला। आ सब भाई भवत बैठ के वो अनाज के ग्रहण करेला, तो ओकरा उपलक्ष्य में जौन पर्व मनावल जाला जना के सतुआन कहल जाला। एह में अनाज भी बा और साथ में फल भी बा, मतलब आम विशेष करके जौन फल में राजा कहल जाला जरा के आम के, ओकर शुरुआत यह पर्व से हमनी के मनावे नहीं जा। और सातु और आम के चटनी जौन बात अनाज भाई बहुत सब मिल के ग्रहण करेला और ई ईश्वर से कामना करेला कि हमनी के जौन नया साल शुरू हो रहा बा ये बढ़िया से बीते, सब कोई कुशल मंगल रहे। यह से सतुआन पर्व से हमनी के नया साल के उद्घाटन करेंगे। विकास परिषद की तरफ से हमनी की तरफ से समाज के सतुआन के ढेर सारी बधाई शुभकामना। आज जो बात हम हमनी के सतुआन पर्व मनाओ तनी जा, सतुआन हमनी के एक जैसे चाचा जी बतैनी है कि आज नया फल और नया अन्न ये दोनों के समागम के हमनी के सतुआन की तरफ से मनाई ले जा। एकरा में भगवान के हमनी के आम के चटनी आम के अचार जैसे वहाँ करनी है आ सत्तू शुद्ध एकदम सत्तू के सान करके ओकरा के देवता के पहले चढ़ावल जाला। आज के दिन इहो मानल गेला बैसाखी के रूप में भी एकरा के बहुत लोग मनावल जाला। सिख धर्म के रूप जो अनुयायी बड़े वो आज के बैसाखी के रूप में मनावेले, बंगाली में पहला बैसाख के रूप में आज मनावल जाला। एकरा के नया साल के शुरुआत में हमनी के कइल जाला। आज के ऐसा भी महत्व पौराणिक रूप से कि त्रेता युग में रामचंद्र जी के राज्याभिषेक भी आज के दिन ही भइल रहे। आज के एकरा उपलक्ष्य में भी बैसाखी मनावल अंगऊ निकालल जाला, वैसे सबके मिश्रण करके आज हमनी के भगवान के भी पूजा कर ले जा। तो ओमे सतुआ के भोग लगा के आदमी खाला, गंगा स्नान करेला। ये सनातन धर्म के पुराना परंपरा बरुए, एकरा के हमनी के वही रूप में मनाइला। पंडित जी रुआ उपाध्यक्ष बानी संस्था के एकरा के पकड़ी काज के महत्व बाटे पर्व के एकरा के कैसे मनौनी है? सनवी जी आज सतुआन के महत्व पूछ के रुआ बहुत अच्छा काम कोई नहीं है। ये हमनी के विश्व विकास भोजपुरी परिषद के तत्वाधान में मनावल जा रहा बा। सतुआन जौन है ये सही बात है कि साल के हमनी के ऐसा धर्म बा हिंदू में कि जब जब कोनो काम होला तब तब ओकरा पीछे कोनो ना कोनो रहस्य होला। आज हमनी के आम जौन शुरुआत कइल जाला खाए खातिर, आज से ही सतुआन के दिन से ही शुरुआत कइल जाला। आ सबसे बड़ा एक चीज़ समझ लें कि ये 14 अप्रैल के ही मनावल जाला, जैसे मकर संक्रांति मनावल जाला वही तरीका से 14 अप्रैल के ही हमेशा सतुआन मनावल जाला। आ ई नहीं है कि सिर्फ बिहार में मनावल जाला और यूपी में भी हल जाला। ये पूरे हिंदुस्तान के अंदर अपने अपने भाषा में जरा जौन बुझाला ओकर नाम देले बा और एकरा के जरूर मनावल जाला। हमनी के खास करके हिंदू धर्म में सतुआन के बाद जौन हमनी के काम होला, जौन सारा शुभ काम शुरू हो जाला। हमनी के बुजुर्ग बहुत बड़ा वैज्ञानिक रहले है। एकर वजह यही बा
कि समझ ली कि अभी जितना गांव में होई कटनी छटनी खत्म हो जाए और ओकरे बाद आज उसे शादी विवाह के शुभ मुहूर्त जौन बा तो शुरू हो जाए। दूसरा चीज़ कि जैसे 1 जनवरी के लोग नया साल मनावेला, आज उसे हमने के अब नया साल काल से हमने के सतुआन के बाद मनावल शुरू होई और सारा जितना भी शुभ काम होई हमने के 15 तारीख से शुरू हो जाला सतुआन मनौला के बाद। ये से बहुत बड़ा हम ये जानते नहीं कि हमने के बुजुर्ग जौन रहे हैं बहुत बड़ा वैज्ञानिक रहे हैं, बहुत बुद्धिमान रहे हैं, जौना के चलते आज ओकरा पीछे कुछ ना कुछ राज छुपल रहेला। यही से हमने के सतुआन के मनावल जाला। तो अपन भाषा, अपन सभ्यता और अपन संस्कृति के बचावे खातिर ई विश्व भोजपुरी विकास परिषद एक छोटा सा प्रयास कैले बा आ उ प्रयास में कहीं ना कहीं हमनी के अपन योगदान आ एक रउआ माध्यम से, मीडिया के माध्यम से, पत्रकारिता के माध्यम से ई भोजपुरी समाज के बीच में ये मैसेज देवे के प्रयास कइल जाता कि हमनी के सतुआन भी, बहुत लोग के सतुआन के मतलब ही ना पता होई। एकर मतलब जौन भी होके उससे भी नहीं के जाए के, लेकिन कहे का मतलब ही बा कि ये भाषा के बढ़ावे खातिर, अपन सभ्यता संस्कृति के बचावे खातिर जौन हमनी के पुरोधा लोग, जौन पुरखन लोग ई पर्व के मनैले बड़े, वही पर्व के मनावे खातिर आज जौन ई जागृत करे के प्रयास कइल गइल बा, एकर हम सराहना करतनी। आ साथे साथे राउर भी आभार व्यक्त करतनी, धन्यवाद देतनी कि रउआ ए माध्यम से समाज के बीच में एकरा के जागृत करे के प्रयास करी कि हमनी के भोजपुरी समाज के लोग भी अपन सभ्यता बचावे खातिर इस सतुआन जैसन पर्व के आयोजन करता। एकरा से 2-3 गो फायदा बा। एगो तो लोग अपना अपना घर में छुपल रहते रहे, कोनो न कोनो आयोजन परोजन में मिलत रहे, लेकिन सतुआन जैसन पर्व मना करके भी लोग अपन खुशी का इजहार करते रहे, एक दूसरे के मिलत रहे और ओकरा दुख सुख में शामिल होते रहे। और साथ ही साथ लोग के पास से समय नहीं खे कि केहू भी अपना भाषा के विषय पर चर्चा करे, केहू अपना समाज के विषय पर चर्चा करे। उस समाज और भाषा के विषय पर चर्चा करे खातिर, समाज और भाषा के उन्नति और विकास खातिर कैसे हमनी के निरंतर आगे बढ़े के बा, एकरा के प्रयास करे खातिर जौन भोजपुरी विकास परिषद ई प्रयास कैले बा, एकर पुनः सराहना करतनी। और रउअर भी हम बधाई धन्यवाद देतनी कि यह तरह के प्रयास होके के चाहिए और मीडिया के लोग भी एकरा में आगे बढ़ चढ़ करके समाज में एकरा के दिखावे कि कहीं ना कहीं सतुआन जैसन पर्व भी एकरा के भी एक ऐतिहासिक मनावे के तैयारी कर जाओ। आज हमनी के एक बंद कमरा में मुश्किल से 50-100 के बीच में मनाओ तनी जा, ई काल 1000 और 50,000 के बीच में लोग मनावे। एक विहंगम समागम जैसे और लोग और समाज के लोग जौन बा एकरा के मनावेला, छोटा छोटा पर्व के आज बड़ा रूप दे करके, धार्मिक रूप दे करके ओकरा के मनावत लो, वही तरह के हमनी के भी मनावे के प्रयास करी जा। एक खातिर हम पुनः एकरा के और जागृत करे के प्रयास करब। और बाकी सब जौन बा तो ऊपर वाले के महिमा बा। पुनः सबके सतुआन पर्व के बधाई, धन्यवाद।